जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अतना गर्मी में जैकेट पहिने हूँ। अउ आज हमन हमर, मतलब मोर अर्धांगिनी के यहाँ जात हन, डेट फिक्स करे के, बिहाव के डेट फिक्स करे। ए सब मोर फादर हे एंड मोर ग्रैंडफादर घलो हे, मोर दादाश्री। दादाश्री हरे मैं, बड़े दादा, बड़े दादा। ए, ते ग्रैंडपा हरस बे। ए दादा। तो सब तीन ज्यादा नहीं, हमन सात आठ जन बस जात हन। एक कुछु भी काम में, मोर हर काम में यही हे, आगू रथे अगवा, तो एकर होना अनिवार्य हे। आज भी जात हे साथ में। ये जब जब मोर साथ गे, तब तब शुभ काम होए। तो शुभ कामों में सबसे पहले गणपति महाराज जी होना चाहिए। तो एकर सूंड भले नहीं हे, लेकिन गणेश भगवान। ये धनेश, मोर भतीजा, मोर दोस्त, हमर गांव के नदिया आ गेन। तो बिल्कुल बने रहू हमर संग में, पूरा जावत ले वीडियो बनाहूँ संगवारी हो। आजकल मोर यूट्यूब चैनल अच्छा चले ल धर ले, तेकर सेती डेली ब्लॉग डाले के मैं प्रयास करत हूँ, काबर कि नारी के नक्शे कदम में चलना चाहिए कथे, अउ मोर जीवन साथी बहुत बड़े ब्लॉगर हे, तेकर माध्यम से मैं चले के प्रयास करत हूँ। और यूट्यूब में, इंस्टाग्राम में कंटिन्यूटी वीडियो डालत हूँ, फेसबुक में फोटो डालत हूँ। तो पैसा भेजो मोर आईडी में। हाँ, तो हमर रुदा गांव में आ गे ना, रुदा गांव सीधा खाड़ा गांव। तो चलो, मिलते हैं आगे। तो हमन सफर में हन संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये रुदा गांव हरे और रुदा गांव ले हमन क्रॉसिंग करत हन अभी देरी नदिया ले पार होए के बाद, और सीधा सफरनामा में पहुंच गेन हमन सीधा उतई के पेट्रोल पंप। उतई के पेट्रोल पंप में हमन पेट्रोल भरवाएन। ओखर नहीं, वो बाद जही ना, मैं डेली डालत हूँ। मैडम से अब्बड़ जन बहुत बात, काबर कि वो पेट्रोल ला छलकात ले डाले कहिन, लेकिन वो छलकात ले डालिस नहीं, डर्रा गे। लेकिन कोई बात नहीं, नहीं जाएगा। फुल हो गे, 25 लीटर के टंकी हरे, पूरा 25 लीटर। मैं तो डलात हूँ डेली, फुल करात हूँ। नहीं भरिस हे। और जैसे भी है, चलो आगे बढ़े, प्रयास करो। कि ना, एक बार में और आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल के माध्यम से, और आगे के प्रोसेस का है, बिल्कुल देखो। और जाते बाहर मिल गे मोला गुनगुन। अब ये चलान लगी मोला। फोन में कैसे गोठियाथस? अब जय नहीं करे गधी लड़की। हाँ, पर तू फूफा ऐसे करथे। ये हरे गुनगुन। अब यही बकरी हरे जी, हाँ, वीडियो आप मन देखत रथो। तो आज मालती निषाद जी के मिनी बाड़ी मा हन। जी हाँ, पार्टी मनाथे लइका मन सन, सेवई बनाथे, मैगी बनाथे, अउ आप मन देख पात हो मोला। हमर ब्लॉग में जाही संगवारी, तो आप मन बिल्कुल देखो। आज हमन शादी के डेट फिक्स करे बर आहन, तो बिल्कुल बकरी बारी घूमत हन। निमऊ घलो फरे हे। बकरी छोटे से हे, लेकिन गांव के जो झलक हे वो दिखथे। आप मन देख सकते हो, मस्त नल लगे हे यहाँ, नहाए खोरे बर, कपड़ा उपड़ा धोए बर बढ़िया। अउ मीठा लीम देखो, मीठा लीम। तुमन तो जानत नहीं हो मीठा लीम काला कथे। ये धनेश मोर साथ में, हमर दोस्त। अउ ये, अरे अरे, सॉरी सॉरी सॉरी, सेप्टिक ला दिखा पा रहा हूँ कहाँ रही। तो हाँ, बड़े बड़े। अब हमन जात हन मालती निषाद के घर, I mean मोर ससुराल न जी। हमन दोनों जिगरी दोस्त, हमर रिश्ता भी देखे ला आए रहेन त साथ में। गुनगुन, गुनगुन, ए गुनगुन, गुनगुन, ए गुनगुन। गुनगुन काकरो बात ला सुनेच नहीं। ये हरे मालती निषाद के घर। इतना खोजत रहिस एकर बाबू। ये मोर भांटो हे, जेकर माध्यम से हमर रिश्ता फिक्स होइस हे। धन्यवाद, धन्यवाद। मोर यूट्यूब चैनल में जाइए और चिन्ह लो आदमी, हमर रिश्ता फिक्स कराए में बहुत बड़े हाथ एकरो हे, आशीर्वाद दे में बहुत बहुत धन्यवाद। हाँ। 1.5 साल धर ले। नियत का। सही बात है। हाँ, ये की गल कर दी? एक आध गाना सुना दीजिए। नहीं। एक तो बनता है। वो बाबू जानथे। तो ये हे टोमन निषाद, हमर दमांद। और जय श्री राम। सीताराम। बहुत हीरो पर्सनालिटी हे एकर। अब ये छत्तीसगढ़ी फिल्म के हीरो। ये हमर बड़े भैया, मालती निषाद जी के बड़े भैया। जय जोहार। बोलत नहीं आप भैया। आजकल महूँ यूट्यूब चैनल बनाए के चालू कर दे हँव। जब से मालती जी से जुड़े हँव, तब से मोरो थोड़ा यूट्यूब चैनल ग्रोथ करे हे। बढ़िया। ये भैया हे। कैसे खेले लगथे? ये वाले रे। का पाला बोला, का बोला, का पाला बोला, का पाला। वो जो फिल्म में देखा नहीं। अरे, ये नहीं चले तब खाए ले। नहीं, खाए लगी। नहीं चले तब खाए लगी। कुछ नहीं।